शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता री। आज आपने बहुत ज्ञान रूपी वार्ता सुणावां। हाँ। और वार्ता में हुंकारो देई राम प्रसाद जी बिंदा 11 गांव। हाँ, हाँ। क्यों नी के भाई, बात भली दिन पाधरा न पेंडे पाका बोर। बोर। घर भींडल घोड़ा जणे पछे लाडू जी मारे चोर। बात री बात ताळी रो पटको, लाई उधारी करगी गटको। गटको। पाछो मांगियो जणा भाजगो बोवार, पिंजण घाली खाक में न झूंपड़ियों करियो जवार। जवार। सामी बैठी सुरमो सारे, माखी ने मुळको ही मारे। मारे। खाट गाय बनी में बासो, नित उठ रे मारे पति ने सांसो। सांसो। दूध दही मैं कदेई नी खायो, ऊंघती ही बिछाणो लादो। लादो। एक गाडर बीमे जेठ जी रो सीर। सीर। नित उठ पिवजी रंधावे खीर। खीर। छछ वारिया ने छाछ भावे, इण कारणूं बाईए मने जूंजळ आवे। आवे। तो भाई राम प्रसाद जी, रामजस जी, आपने अर्ज करां, कवि लोग कियो है कि एक गाडर, गाडर। एक गाडर लड़ी, बी गाडर लड़ी रे मांयने हीर में जेठ जी रो ही भेळो। भेळो। तो बी दूध रो बंट करे। अब बी लड़ी आळा दूध रे मांयनूं पति देव रे है जिको खीर बणनी। बणनी। पछे बी दूध ने गरम कर, पाछो ठाडो कर, जावणी देवणी। देवणी। सुबह है जिको बी दूध रो बिलोवणो करणो। करणो। बिलोवणो करिया रे पछे आड़ोस पाड़ोस रा छाछ लेवणे आवे। आवे। तो बी दूध री पाछी छाछ भी है जिको घालणी। घालणी। तो कांई के कोई गांव रे मांयने लिछमी ही जकी थोड़ी भोळे आंगे ही। तो बे बाणे उठे गी छाछ मांगने। मांगने। छाछ मांगने गी जणा कियो, ए बाई यूं कर, आज मारे मेहमान आयोड़ा है जिको खाटी छाछ घाल दो। घाल दो। तो आपने अर्ज करां राम प्रसाद जी चौधरी साहब, देख विचार कर, घराळी लिछमी बोली। बोली। मोटी बतळावण रे मांयने छाछ नी हुवे, उपड़ जावे, निट जावे, जणा कांई केवे? केवे। के बाई आज तो छाछ है जिको बधगी। बधगी। जणा बा घराळी मालकीन देखन बोली, कियो बाई आज तो छाछ है जिको बधगी। बधगी। जणा बा भोळी लुगाई ही, कियो बधगी जणा एक ठाव तो मारे घरूं लाई। लाई। एक थाणे घरूं भरन घाल दो। घाल दो। भाई बधी हैगी। हाँ। एन बधगी। तो जणा आपणे कांई चाहिजे? हाँ, घरूं। हैं? एक तो मैं लाई। एक थाणे घरूं घाल दो। एक थे थाणे घरूं भरन दो ठाव आज ले जावां बधगी जणा। जणा बा लिछमी समझदार हा, चातरंग हा, तो राम प्रसाद जी देख विचार करन कियो, ए बाई, आज तो छाछ है जिको उपड़गी। उपड़गी। भळे ही बा पागल लिछमी भोळी हमजी कोनी। कोनी। कियो उपड़गी जणा यूं करो, मारे दळूंडिया आळो काको थाकोड़ो आई, एन उपरियोड़ी जीम लेही। जीम ली। उपड़गी तो ही घाल दो। उपड़गी तो कांई में। हैं? तो ही बिने हमज में नी आई के भाई आ केवे उपड़गी कांई कारण। तो वो शब्द रे में हमज आयो कोनी। कोनी। जब तीजी बार बा लिछमी देखन कियो, ए गेली, छाछ निटगी। कियो, छाछ निटगी? कियो, हाँ। कियो, जणा बेटी रे बाप, आ बात तो पहली केवणी थने। पहली केवणी। तो कोई दूजा रे उठे जावता, दूजे घरे जान छाछ लाता। लावता। कणाकली केवे बधगी न उपड़गी न, ओ उतर तो देवणो अटके। अटके, के भाई निटगी जणा मैं मारे कठी दूजा का देखता। ओ उत्तर पहले देणो। जणा आपने अर्ज करूं, राम प्रसाद जी, चौधरी साहब, रामजस जी कियो है। ओहो। के भाई रे मन भाई भायो। भाई भायो। बिगर बुलाया आपे आयो। आपे आयो। गेली नार कळपे कांई, घी ढुळियो मूंगा माई। माई। तो बातां रा बेसवार, भायां भायां रे बीच रे मईने कवि लोग केवे के भाई कदी झगड़ो नी हुवे। नी हुवे। क्यों के बे माता रे ओदरूं जन्म हुवे। हाँ। तो एक माँ री कोखूं लुटियोड़ा, हाँ। ओदर में रियोड़ा, तो भायां रे बड़ो अच्छो प्रेम हुवे। हुवे। पण कई कई लिछमियां आवे घर घर री। घर घर। तो बे अलग अलग लिछमियां आवे नी, जणा बे काट कड़ाकड़, काट कड़ाकड़ आपस में नी। झगड़ो हुवे। झगड़ो देराणियां जेठाणियां मांडे, एन भायां भायां में झगड़ो हो जावे। हो जावे, झगड़ो कर देवे। तो देख विचार करन एक भाई रे ब्याव। ओहो। भाई गनाईत गांव रा रिश्तेदार हगळा ही आयोड़ा। आयोड़ा। जणा जावतो आपरा भाई ने कियो, हमें वो तो आपणो भाई है। है। कियो, तू तो आ जाजे, आपणे केवणो काम मती राखी। ओहो, कहण की काई बात। इशारो दे दियो। इशारो ही आ जाई। एन भाई है जिको आई गो घरे। आई गो। तो हमें आपने अर्ज करां, राम प्रसाद जी चौधरी साहब, देख विचार कर, लिछमी देख। ओहो। मोटोड़ा भाई री बहू है जिको गूंठां रे माकर। ओहो। आंख्यां काढे मारणो पाडो काढे ज्यूं। ज्यूं मारणो भैंसो काढे कोई जाणे। कियो रे मोटा माथा रा, थारो बाप हो, थारो छोटो भाई आई गो। आई गो। एन तू कियो के आवणो नी न मैं बुलाऊं नी। ओहो। जणा बिना बुलाया किकर आयो? ओहो। भाई तू बुलावणे ही नी गियो। हाँ, बिना बुलाया। जणा बिना बुलाया किकर आयो? ओहो। तो मारवाड़ रे मईने कांई है के भाई ठेठूं ही पुराणी टाइम में लापसी रो भात हुवतो नी। हाँ हो। लापसी रा भात ने सबूं मोटो मानता। मानता। के भाई लापसी बणिया पछे हगळी चीजां लारे। लारे। ब्याव सावा रे मईने आखा तीजां रे दिन बिन मोरत चौघड़िये है, आखा तीज रे दिन ब्याव कर देता। कर देता। और भात में लापसी सबूं उत्तम और मोटी मानता। सब मोटी मानता। आखा तीज सब मोटी। आखा तीज रे दिन है जिको बिन पूछ्या मोरत है। बिना पूछ्या मोरत आखा तीज। अबे आपने अर्ज करूं, देखन भाई राम प्रसाद जी, रामजस जी है जिको भाई गनाईत गांव रा हगळा ही भेळा हुया। हमें देसी घी रो, गाय रो घी। घी। एन अड़नू हगळा रे बाजोट लागणा स्टार्ट हुया। हुया। थालियां लगाई दी। लगाई दी। ए देसी शक्कर। ओहो। लापसी न खीच। खीच। एन आपने अर्ज करां, चरी रे मईने गाय रो घी। घी, ओहो। अबे हगळा रे बाजोट लगाया। लगाया सा। एन भाई बैठो खने। ओहो। तो भाई रे नी लगावे तो ही चोखो नी। चोखो। जणा लिछमी दौड़ न आई, कियो रे यूं कांई करे है? ओहो। तू तो कियो मैं बुलायो नी, पण हमें इने बाजोट केने लगायो? और बाजोट लगायो है। कियो रे बेटी रे बाप, बाजोट लगायो हाँ, थाल नी मेलां। ओहो। थाल नी मेलां जणा जीमी के में? हाँ। खाली बाजोट हूँ तो जीमे कोनी। हाँ, जीमे कोनी। थाल है जिको नी मेलां। ओहो। अब हगळा रे पुरगात करता करता पुरुषता पुरुषता आया। आया। तो भाई हगळा ने थाळियां दी, जणा पंगत में बीचे भाई बैठो। बैठो। तो भाई ने किकर टाळे? हैं? पंगत में भाई ने किकर टाळे, लारला जीमे न भाई देखे। सही। तो आपने अर्ज करां, देख न भाई री थाळी पूरी। ओहो। बाजोट माथे मेली न के लिछमी दौड़ी। दौड़ी, दौड़ी। अरे थूं कियो नी के मैं थाळी नी मेलूं। थाळी के नी मेली? हमें थाळी पुर दियो। ओहो। अरे बेटी री बाप, पुर दियो तो कांई हुयो, खीच नी घालां। घालां। लापसी नी जिमावां। ओहो। कियो देखो, रळूंडियाळा काका, ओहो। जे लापी खीच म्हारे गाय रो घी घाल दियो नी, ओहो। तो म्हारा ऊं भूंडो कोई नी। हुवेलो कोनी। एन बीचे ब्याव रे महीने थाने बिघन मांडनो हुवे, तो काम करजो। बिघन मांडनो हुवे तो काम करजो। कियो बेटी री बाप, जाणूं हूं मैं थने सगती। ओहो। एन मैं जिको खीच लापसी नी घालूं। नी घालूं। अबे हगळा रे गांव रा रे भाई गनायतां रे पुरता पुरता आया। आया। तो भाई रे ही है जिको इशारो करान केवाड़ न लापसी न खीच थाळ भर दी। ओहो। धपाऊ घाल दी। खूब चकाचक। और ऊपर आपरे है जिको देसी शक्कर। ओ ऊपर घी। एन ऊपर है जिको गुड़ नेक दियो जोरदार। ओहो। एन भाई रे है जिको धपाऊ थाळ भर दी। फुल भर दियो। हमें राम प्रसाद जी बेंदा साहब, आई बारी घी री। ओहो, अब आई घी की बारी। घी री बारी आई जणा ओ गाय रो घी पीळो पट। ओहो। एन ज्यूं पूर्णिमा रा चांद चमके नी। ओहो, ज्यूं चमके। ज्यूं चरी रे महीने पळपळाट करतो घी दिखे। दिखे। अरने लिछमी गूंठा माखर आंख्यां काढे, मारणो पाडो काढे ज्यूं। ओहो। कियो, हमें घी घाल दियो तो मैं खायोड़ो पाछो कढाऊंला। ओहो। इती दूर तो तने माफ कर दियो। ओहो। एन हमें मैं माफी नी दूं। पछे माफी कोनी दूंला। कियो ए बेटी री बाप, क्यों हाका करे है? ओहो। घी नी घालां। घी नी घालां। हमें पुरगाती करता करता, पुरसता पुरसता भाई रो नंबर आयो। ओहो। तो भाई मोटोड़ो भाई चौधरपणो करियो। करियोड़ो, पहले चौधरपणो। तो बाने आगलो ही नॉलेज हो राम प्रसाद। हाँ, हाँ। देख विचार कर न धोती रो पल्लो हो जिको आपरे पग रे नीचे दी। ओहो, पग के नीचे लायो। पग रे आगे दे। ओहो। एन चक्कर खा, भंवालेटी खा। ओहो। चरी हाथ में। ओहो। भाई री थाळी आई। ओहो। एन है ज्यूं ज्यूं चरी है जिको थाळ में डिगा। डिगाई दी। डिगाई न लिछमी दौड़ी रे, म्हारे गाय रो घी ढोळ दियो, म्हारे गाय रो घी ढोळ दियो। ढोळ दियो। अरे बेटी रा बापां, नुकसान कर दियो देसी घी। ओहो। जणा वो भाई आदमी ऊभो रे न चौधरी हमझे। हमझे। के बेटी री बाप, आ कांई गेली बातां करे थूं के घी ढोळ दियो। ओहो। जणा ई बेसुवार में कियो है कवि लोग। ओहो। के भाई रे मन भाई भायो। ओहो। जणा बिगर बुलाया आपे आयो। आपे आयो। गेली नार कळपे कांई, घी ढुळियो मूंगां माय। फाटी पागड़ी लबरक लीरा, खींचन बांधे धाटा ने। धाटा ने। बिना पाग तूरो टांके तोई रोवणो पड़े रीत रा खाटा ने। खाटा ने। पगां उरबाणी धम धम चाले, ठोकर बावे भाटा ने। भाटा ने। नैनी आंख निजारा मारे तोई रोवणो पड़े रीत रा खाटा ने। खाटा ने। आलो चूल्हो हर दियो छाणो, गीलो कर दियो आटा ने। आटा ने। फूं फूं करता आंख फूटगी तो ही रोवणो पड़े रीत रा खाटा ने। कवि लोग कियो है सा, आपने अर्ज करां राम प्रसाद जी चौधरी साहब। ओहो। के सियाळे खाटू भली न उनाळे अजमेर। अजमेर। नागाणो नित भलो न सावण बीकानेर। खूपरी जाणूं रे खोपरा न बीज जाणूं हीरा। हीरा। बीकाणा थारा देश में न एक मीठी चीज मतीरा। मतीरा। ओहो। बीकानेर रे मांयने मतीरो इतो प्रसिद्ध है राम प्रसाद जी। हाँ। ए मटकी जेड़ जेड़ा, घड़ा जेड़ जेड़ा, सावण भादवा रे महीने मतीरा हुए। अन मतीरो बड़ो जोरदार। ओहो। मतीरा वास्ते आपने अर्ज करां, नागौर रे और बीकानेर रे बीचे युद्ध छिड़ियो। ओहो। मतीरा री बेल तो उगी बीकानेर में। और मतीरो गयो परो बैठो बेल रे हारे नागौर नागौर में। पण मतीरो यो कासो मूण जेड़ो मोटो। ओहो। जणा बीकानेर दरबार ने ई ठा पड़ी और नागौर दरबार ने ई ठा पड़ी। कियो रे एड़ो मोटो है जिको घड़ूं ही डबल मतीरो। ओहो। एड़ो पकाव में इतो मोटो मतीरो कठे हुयो? ओहो। तो इतिहास रे मांयने बा मतीरा री राड़ बाजे। ओहो। मतीरा रे वास्ते आपस रे मांयने लड़िया। लड़िया। झगड़ो हुयो। ओहो, वाह। जणा आपने अर्ज करां हरसी जी, देख विचार कर। ओहो। अन पंचां ने बुलान न्याव करायो। करायो। के भाई, ई मतीरा रो आपस में न्याव करो। करो। नियां आपस में मिनख मरी खत्म हो जाए। खत्म हो जाए। तो चौधरी आन आपने अर्ज करां, न्याव करे। करे। कियो भाई देखो, बेल घणी बीकानेर री सीमा में ही। ओहो। पण फल है जिको नागौर री सीमा में गयो। ओहो, नागौर की सीमा में गयो। तो चौधरी बैठ न्याव ओ करियो के भाई आपां घणी है जिको टाबर टूबर हुए न बेटी हुए। ओहो। तो बेटी घणी बीकानेर। ओहो। पण आपां नागौर परणावां, रिश्तेदारी करदा। ओहो। तो बेटी रे टाबर टूबर हुए नी। हाँ, हाँ। तो केवे के भाई बिनो हक है जिको बठा रा मालिक रो है। मालिक रो है। तो चौधरी देख न्याव करियो, कियो भाई बेल तो घणी थाणी है। ओहो। पण मतीरो नागौर री सीमा में गयो परो, तो मतीरो फल रो अधिकार है जिको नागौर ने। नागौर को। नागौर को है। तो यूं बैठ विचार कर न आपस रे मांयने न्याव करियो। करियो। तो आपने अर्ज करां, कवि लोग केवे। ओहो। के ऊंट मतीरो इस्तरी न सोनो गहणो सा। सा। पांच चीज धरती सिरे पछे वा बिकाणा बा। वाह। बीकानेर रो मतीरो, ऊंट, स्त्री। ओहो। और सोनो। ओहो। और सा। ओहो। बणिया महाजन है जिको बहुत चोखा भावी हुए। ओहो। और बहुत दानी भगवान रा भगत हुए। हुए। एक तो ऊंट बीकानेर रो प्रसिद्ध। ओहो। एक मतीरो प्रसिद्ध। ओहो। एक बीकानेर रे मांयने केवे के भाई लुगाई स्त्री है नी। ओहो। तो बे भी बहुत रूपवान। ओहो। और सोनो भी बहुत चोखो हुतो। ओहो। और बणिया महाजन हा बे भी बहुत दानी है। दानी। तो देख आपने अर्ज करां। ओहो। कवि लोग कियो है। हाँ सा। के खुपारी जाणू रे खोपरा न बीज जाणू हीरा। हीरा। वाह बिखाणा थारा देश में न एक मीठी चीज मतीरा। मतीरा। के भाई बीकानेर रो मतीरो है नी, ओहो। इतो प्रसिद्ध है के बी मतीरा री खूपरी केड़ी? ओहो। खोपरा जेड़ी। खोपरा जेड़ी। नारेळ जेड़ी। ओहो। बीज केड़ा के भाई हीरा पन्ना जेड़ा। हीरा पन्ना जेड़ा। इता है जिको बीज चमके। ओहो। खूपरी जाणू खोपरा, बीज जाणू हीरा। हीरा। वाह बिकाणा थारा देश में न एक मीठी चीज मतीरा। मतीरा। के भाई मतीरो बड़ो जोरदार। ओहो। राठा काठा काढणा न सरप गंवारो खाण। खाण। तुर तीखा ए बिड़ बंखा जाखोड़ा ई नर जोधाण। जोधाण। कवि लोग कियो है राम प्रसाद जी बिंदा साहब। ओहो। के भाई नैना कणरी बाजरी न ऊपर शकर रळी। ओहो। जीमतड़ी मीठी घणी लागे आजे सोन थळी। थळी। के भाई थळी री बाजरी बड़ी मीठी हुवे। ओहो, हुवे। और देसी है बाजरी। ओहो। ओगरो हुवे मीठो पतासा जेड़ो। जेड़ो, पतासा जेड़ो हुवे। ओए बाजरी रो ओगरो। ओहो। ओ गाय रो देसी घी। ओहो। ए आपने अर्ज करां काचरा न गवार फळियां रो साग। ओहो। एन ए सांगरियां न केरा रो न साग। ओहो। ए कुमटिया 32 भोजन 33 सारणा सब लारे रे। ओहो। एड़ो है जिको चोखो खाण। खाण है, बढ़िया। मारवाड़ रो खाण है नी। चोखो। बहुत चोखो। बढ़िया खाण है। कवि लोग कियो है के घर ढींगी आलम धणी, पर घर बह लूणागर पास। पास। लिखिया जाने लादसी ने राई धड़े रेवास। रेवास। ढीली पेरे धोतियां ने अवळा झुकावे पेच। पेच। अमला भेळा आपने न रंग हो मालाणी देश। देश। मालाणी देश ने कवि लोग है जिको रंग दियो। ओहो। के भाई मालाणी देश री है जिकी होड़ नी हुवे। नी हुवे। अब आपने अर्ज करां, कवि लोग कहवे है। ओहो। के आम फळे न ऊंचो रळे। ओहो। आम फळे न नीचो रळे। रळे। इंडे आकाशां जाय। जाय। कर ओछाऊं प्रीतड़ी न पछे फेर फेर पिछताय। पिछताय। ओछा आदमी हूँ प्रीत करां नी। ओहो। तो वो कदई कदई है जिको आपां ने धोखो दे। दे। कवि लोग कियो है, आपने अर्ज करां के लोफर भलो नी मिंत। ओहो। लोफर आदमी हूँ मित्रता करियोड़ी काम री कोनी। कोनी। लोफर भलो नी मिंत, भलो नी निर्धन साळो। साळो। कवि लोग कहवे के भाई साळो ही गरीब हुयोड़ो काम रो कोनी। कोनी। क्यों के बीरो आयो बाई रे पावणो न बाई अरड़ हंसी। ओहो। 2 रुपया रोकड़ दिया न 10 री लेईगो कसी। कसी। कियो पानो करियोड़ी खेत रे महीने हूड़ होरो करां भाई। ओहो। निनाण होरो करां, थू के तो मारे घरे ले जाऊं, कणी पाछी पुगाई। ओहो। लोफर भलो नी मिंत, भलो नी निर्धन साळो। साळो। ठाकर भलो नी होई, भलो नी चोर रुखाळो। रुखाळो। जवाई भलो नी होई, सासरे रात दिन रेवे। ओहो। सगो भलो नी होई, रात दिन छाती रांधे। रांधे। बेटी भली नी होई, पीवर में सिणगार सजावे। जवाई भलो नी सासरे, रेवे नी उणरो कायदो। बेताल भाट केवे विक्रम सुणो न, इती बातां में नी है फायदो। फायदो। कवि लोग केवे, राम प्रसाद जी चौधरी साहब आपने अर्ज करां। ओहो। के बाल से आल, बड़ा से विरोध। विरोध। छोटा टाबर ने आपां छेड़ां तो के तो आपणे मूछ रे हाथ लगाई, ओहो। के पोतिया रे हाथ लगाई, के आपां ने जिको सभा रे मांयने गाली गलौच बोलन जाई, क्यों बालक हुए। हाँ, बालक, बालक। के तो के भाई छोटा टाबर बालक हूँ कदी आल नी करनी। ओहो। बड़ा से विरोध। ओहो। बड़ो आदमी है नी, हाँ। भाई गांव रा सरपंच है, एमएलए, एमपी है, ओहो। मुख्यमंत्री, प्रधानमंत्री। ओहो। तो कह दे के मैं बिने जिको देख लूं। ओहो। अरे देखे कठे, हाल थूं ई फोटो ही अखबार में, मोबाइल में, टीवी में देखे। ओहो। हेंद्रूप तो हाल दर्शन ही दोरा बी आदमी रा। हाँ, दर्शन दोरा। तो ठोकणो न देखणो तो काम ही कठे। हाँ, कठे। हैं? बाल से आल, बड़ा से विरोध। विरोध। कुलक्षणी नार से ना हंसिए। ओहो। गलत आचरण है नी कोई रा। ओहो। तो बीं कने चोखो आदमी जान ऊभो रे ही नी। ओहो। तो बी चोखा आदमी रो भी भूंडो लाग जाए। लाग। हैं के भाई फलाण जी है जिको आज अठे कीकर। ओहो। घणो ही बे कीं मती करो, खाली घर बिरती बात करो। हाँ, तो भी बांणी है जिको बदनामी हो जाई। जणा कवि लोग कियो है कि भाई बाल से आल, बड़ा से विरोध, ओहो। कुलक्षणी नार से ना हंसिए। ओहो। ओछे से प्रीत, ओहो। गुलाम की संगत। ओहो। ओछा आदमी हूँ प्रीत करे, ओहो। तो वो बात बात माथे, मिनट मिनट माथे, जठे काम पड़े, जठे ही वो गिणावे। गिणावे। के देख, थारो वो बी जागा काम अटकतो, ओहो। एन मैं काढ़ियो। काढ़ियो। पग पग रे माथे वो ओछो है ही नी। हाँ, वो गिणावे। वो आपरी बात है जिको पहली कही। कही। ओछे से प्रीत, गुलाम की संगत। संगत। गुलाम आदमी मतलब किने केवे के तो कोई रे आगे मोल बिक्योड़ो गुलाम हुए, गुलाम। या कोई नशा पता हूँ गुलाम हुए। ओहो। दारू है, अमल है, डोडा है, कोई भी नशो। नशो। तो वो नशाळो ही पराधीन हो जावे, गुलाम हो जावे। ओहो। तो बी आदमी री भी संगत करे, ओहो। तो वो ही गुलाम, ओहो। और संगत करे जिकने ही गुलाम करे। गुलाम। जणा कियो गुलाम की संगत, ओहो। ओगट घाट पर कबू ना धसिए। ओहो। ओगट घाट के भाई अठे पाणी रो तळाव है, ओहो। तो अठे बीच रे मांई चोभी है, ओहो। अठे ऊंडो है, गहरो है, ओहो। अठे पाणी कम है, अठे कादो कीचड़ ज्यादा है। ज्यादा है। तो आपां ने ध्यान नी के भाई तळाव नाडी निवाण री गहराई कित्ती। ओहो। और बिना ध्यान आपां पाणी रे मांयने नहावणे, स्नान करने, तिरने वास्ते कोई उतर जावे। ओहो। तो बिना ध्यान उतरे तो पछे बी आदमी बी जगह वो दुखी पावे। ओहो। ओगट घाट पर कबू नी धसिए। ओहो। कवि गंग कहे सुन शाह अकबर, कूड़ से दूर सदाई बसिए। ओहो। कूड़ किने केवे के भाई बात बात माथे झूठ बोले। ओहो, बात बात पर ही बोले झूठ। अब आपां फोन लगावां, फलाण जी की जगह हो? ओहो। हेवे घरे न के मैं तो आज थोड़ो अहमदाबाद निकळ गो। अब मोबाइल में ठा पड़े कोनी। हाँ, कोनी पड़े। के भाई बे अहमदाबाद गया, दिल्ली गया, बम्बई गया, जोधपुर गया, कठे गया। ओहो। हैं? झूठ नहीं बोलनो। तो कूड़ आदमी हुए नी के भाई कूड़ हूँ झूठ बोले बात बात माथे, बिनूं है जिको के हरमेश है जिको दूर रियोड़ो चोखो। चोखो। अबे आपने अर्ज करां राम प्रसाद जी बेंदा साहब, ए तो हमें बातां रा है पेशवार। पेशवार। अबे राव जी अड़नूं आपरे अर्ज करां, ढूंढाड़ देश दखिने गया। ओहो। तो बठीने खाण पाण कांई हो? ओहो। ढूंढाड़ धकी ने। बताओ। के गाजर, मक्की, कास, कड़, मरदां पुंज उघाड़। उघाड़। मोटा पेट इस्तरी न फोरो मुलक ढूंढाड़। ढूंढाड़। ढूंढाड़ रे मांयने गाजर और मक्की रो खाण। ओहो। तो बीं हिसाब ऊं लिछमिया रा पेट घड़ा घड़ा जेड़ा हुयोड़ा। ओहो, ढोल हुयो। ढोल है जूं, क्यों बो खाण पाण बेड़ो। ओहो। अबे बठीनूं आगे गया है कबीलो। ओहो। आबूजी धकीने जावे तो विणूं पहली मेवाड़। ओहो, मेवाड़। तो मेवाड़ रे मांयने खाण पाण पेरवास केड़ो? ओहो। के हाथ कड़ो, पग में कड़ो। ओहो। माथे पाग खतंग। खतंग। बाळूं रीत मेवाड़ री न पूंछड़ खांचे तंग। तंग। पण हाथ कड़ो, पग में कड़ो न माथे पाग खतंग। खतंग। आ है रीत मेवाड़ री न पूंछड़ खांचे तंग। तंग। अबे आपने अर्ज करूं, बठीनूं उदयपुर पिंचोला आबू धकीने जावे तो कबीलो कांई केवे है? ओहो। के झरण झरण केतकी न झरण झरण झाड़। झाड़। झरण झरण झरणा बेवे न गेरा गेरा झाड़। झाड़। आबू थारी छिप देखूं, पछे म्हारे दूजा देश आवे नी दाय। दाय। अबे आपने अर्ज करां, अठीनूं है जिको गया है पंजाब तक। ओहो। पीढ़े बैठे पदमणी न पुरुष बैठे पाताळ। पाताळ। गोडा हाणी घाघरो न एवो पेरवास है पंजाब। पंजाब है। पंजाब थारा देश में न कांधे धरे बंदूक। बंदूक है भैया। आडा टेढ़ा बोल जा न कर दे दो ही टूक। टूक। अबे बठीनूं एमपी मालवा खानी आवे। ओहो। तो आपने अर्ज करां, कबीलो केवे है के गऊं घणा न घी थोड़ा। थोड़ा। नदियां बे हनोज। हनोज। झीणा कपड़ा पेरणा न ए मालवा री मौज। मौज। हमें बठूं आगे जावे। ओहो। तो कबीलो कियो है के भाई दिखण देश री नारी। ओहो। चाबे पान घणी सोपारी। ओहो। पेरने ओळे हाथ री हाड़ी, चढ़ने बैल री असवारी। असवारी है। पण राखे आडी टांग उघाड़ी। उघाड़ी। वे कांई के धोती आळा दाई लांग देन पेरे। ओहो। तो घणी ओळे हाथ री हाड़ी हुवे। ओहो। पण बा लांग देवे साड़ी रे, पेरे जणा एक टांग उघाड़ी हो जावे। ओहो। अबे राम प्रसाद जी, बिंदा साहब, चौधरी साहब, ए तो है बातां रा बेसवार। बेसवार। हमें आपने एक ज्ञान रूपी बात सुणावां। ओहो। तो आपने अर्ज करां, अठीनूं आवता कानी साय रा दिन तेज हुया है। ओहो। और आपने अर्ज करां, बूंदी नगरी रे माथे हाडा है जिको राज करे। ओहो। हाडा राज करे जणा हाडा रे है जिको बड़कंवार बाई। ओहो। हाडा रे बड़कंवार बाई परणावे जणा आपने अर्ज करां। ओहो। कचेड़ी रे मांयने, सभा रे मांयने। ओहो। एन हाकड़ा ताड़ सभा जुड़ियोड़ी। ओहो। हाडा राजा साहब, हाड रावजी, ओहो। ए प्रधान जी, ए मंत्री, संतरी, राजपुरुष, पुरुष है। सब गादियां रे माथे सभा रे मांयने, कचेड़ी रे मांयने विराजमान हुयोड़ा। हुयोड़ा। अबे आपने अर्ज करां राम प्रसाद जी चौधरी साहब, सभा रे मांयने अमल किण भांत रो हाले? ओहो, न्यारो न्यारो होवे सा। के अमल थूं उदे मादियो, संदा ऊं संदो सेण। सेण। थां बिन घड़ी नी आवड़े ने बिलका लागे नैण। नैण। सगाई सगपण इण सूं संदे ने कटे पुराणा बेर। बेर। कुण कहे इने जेर, कालो इमरत किशन जी। ओहो। अवे टपक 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 अमल बेवे। बेवे। के आज मरे काल मरे ने मरूं मरूं करे। ओहो। टूकी एक अमल री डली ले ले, पछे बनड़ो योड़ो ही फिरे। फिरे। आ इण भांत रो खुदियासी अमल बेवे। ओहो। बटियां भांग बड़ाक घाल गंगा जल घोळे। घोळे। जरणी पीताम्बर बोध दे चिमची झिकोळे। झिकोळे। एम कठोरो लियो हरख कसुंबो गाळवो। गाळवो। उरड़िया जद ऊपर फिरे न मन रो माळवो। ओहो। अबे आपने अर्ज करूं ए चमड़ पास होका। ओहो। एन होका रे मईने आ माळवान तंबाकू। ओहो, आ तंबाकू। आ तंबाकू री लपटां आवे सुगना। ओहो, खुशबू। अबे कवि लोग कियो है के होका तू हड़बड़ियो गाजियो नी गुजरात। ओहो। थां बिना सूनी कोटड़ियां न हमें आईगो बीड़ियां रो राज। राज। हमें तंबाकू किण भांत री माळवान सुगंधित बेवे। ओहो। के तंबाकू तांबा बरणी पिए हर का लाल। लाल। मेलां बैठा मिजलस करे न कुड़कुड़ मरे कंगाल। कंगाल। अवे बी सभा रे मांयले कानी सिरदार लोगां ने कियो है राजा साहब। ओहो। कियो भाई यूं करो, म्हाणे बड़कंवार बाई है। ओहो। तो बड़कंवार बाई रो है जिको रिश्तो करणो। करणो। ए आपरे वेद्यू जी नाम ब्राह्मण पंडित। ओहो। वेद्यू जी ब्राह्मणां ने कियो के थे आपणे चोखो टीपणो परचांग काढो। ओहो। एन चोखो है जिको मुहूर्त निकाल। ओहो। और बाईसा रो नारेळ ले आवो लेन जाणो। जाणो। तो आवो लेन जावणो, पण जावणो बराबरी रा कोई सिरदार हेवे। ओहो। और बाईसा रे जेड़ा गुणां रे मईने ओहो। एन 36 ही गुण मिले। ओहो। जिकां रे जिको रिश्तो करणो। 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 वाह भाई, जणा देख विचार कर एन आपने अर्ज करां। ओहो। वेद्यू जी ब्राह्मण देख ने बोलिया, राजा साहब, रिश्तो तो करिया। ओहो। हमें 5-10 आदमियां री हाथे है जिको भेज दो म्हाणे थाणे नौकर। ओहो। एन गाडा जोताई दो। ओहो। और खावण खुराक खर्चा दे दो। ओहो। एन कठई चोखो रिश्तो देख। ओहो। एन बाई रे चोखो बर देख अन चोखी जगह हावो दे। ओहो। अबे राजा साहब रो ऑर्डर हुगो। ओहो। एन आपने अर्ज करां भाई राम प्रसाद जी चौधरी साहब। ओहो। अब राजा रो हुक्म हुवे जणा पछे कणी चीज री कमी? ओहो, पछे कणी चीज की कमी है? अबे राजा साहब देख न बोलिया, कियो देखो वेद्यू जी, ओहो। म्हाणे बड़कंवार बाई है। ओहो। तो थे और कवाजी, नाई कवाजी दोनां ने मेलां। ओहो। पण रिश्ता में फर्क आईगो। ओहो। तो म्हारे बाईसा रो अभाव जाणो। जाणो। घाणी रे मई घाल पाछा आन थाने पिलावांला। ओहो, घाणी में पिलावांला। और शहर मई दियो जोवांला। ओहो, शहर में दियो जो। और यूं नी हुवेला, ओहो। तो होळी रे माथे थाने छाडांला। ओहो, होळी माथे छाडांला। अबे बाबजी ने कवाजी भींज्योड़ा उनिया धूजे ज्यूं थर, थर, थर। ओहो, थर्राट करे। हमें डरता कियो रे बाबजी, रिश्तो करणो है। ओहो। आ नी थोड़ो घणो ही फर्क रह जावे। ओहो, थोड़ो घणो ही रह जेलो। जे अगर फर्क रहेगो, ओहो। तो आपां ने राजा साहब घाणी में घाल न पिलावे। पिलावेला। और होळी रे माथे छाडे। छाडेला। अबे राम प्रसाद जी, आपने अर्ज करां। ओहो। हमें बठूं कवाजी, पंडित जी, ओहो। एन 8-10 नौकर। नौकर। ए गाडा जोत लिया। ओहो। एन आपरे रवाने हुगा। ओहो। धर कूंजां धर मजलां, धर कूंजां धर मजलां। ओहो।